राधे राधे, जय श्री कृष्ण मेरी बहनों। एक बहन बोली, राह की बात खाणी खो। राह को मतलब रस्तो। एक डोकरी माई ही, डोकरी माई ही जिकी बहुत धर्म पुण्य करती, कोई भी द्वारे आतो जका ने गरम भोजन खुआती, जिमाती और सब कुछ देती बा। सर्दियां में सर्दियां का कपड़ा देती, गर्मियां में पंखा बांटती, मटका भराती और सीधा देती और भूखा ने, कोई ने भी भूखो कोन जाबा देती, कोई आतो जका ने। सारा ही दिन धर्म पुण्य करबा में ही रहती वा तो। बेटा, पोता, पोती घणा ही हा, परिवार चोखी संपन्न ही, तो बहुत पुण्य करती। अब डोकरी बूढ़ी होगी जना एक दिन मरगी। मरगी जना बेटा है, बेटा पोता है जको बाल्याया, बाल्याया जना दूसरे दिन है जको गुवालिया जावे ने, गायां चरावे, कोई बकरियां चरावे, कोई भेड़ चरावे, जका ना आवाजां सुने। एक जको नहाई धोई, घणा ही धर्म करया, तीर्थ करया, व्रत करया, दान करया, राह की बात कोन करी। धर्म करया, पुण्य करया, तीर्थ करया, राह की क्यूं ही कोनी करियो। जना है एक जको बे गुवालिया कह रे, अठे कुण बोले है, बी दादी किसी बोली लागे है। अब गुवालिया आपकी माँ ने आर कियो, कियो बठे एक जको म्हे तो गायां चरावा हा, जको बठे इयां बोले है, बा दादी, काल बांके दादी मरी जिकी इयां बोले है। जना है एक जको कियो जाओ रे रामा रे, थाने इयां ही सुणगो, कियो ना बोले है। जना वे लुगायां बातां करती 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 बांके घरां ताई पूंच गी बात, घरां ताई पूंच गी। जना वे बुआ कियो जी, आपाली माँ तो है कि जको काई यो भूतणी होगी के, बोले कियां है? जना वे बेटा लड़या, कियो क्यूं मेरी माँ भूतणी होती, अत्ता तीर्थ करया, व्रत करया, धर्म पुण्य करया, मारी माँ तो दरी कोनी भूतणी। जना कियो भाई चोखो है, टाबर आर कियो, कियो टाबर तो इयां ही करे है। जना है जको तीसरे दिन वो सड़ो बुझावा ने जावे बेटा, बठे पूजा करावा ने जावे, जना बाने सुण्यो, धर्म करया, पुण्य करया, तीर्थ करया, व्रत करया, दान करया, राह को क्यूं ही कोनी करयो। जना बाने ही सुणी, जना कियो भाई माँ तू है जको काई कह री है? जना कियो बेटा मैं तो धर्म पुण्य तो घणा ही करया हा, अब शरीर तो कठे हूँ रे, बा है जको बीकी आत्मा बोले, के मैं तो धर्म पुण्य तो घणा ही करया हा, पण मन तो आगे गेलो ही कोन लादे। एक जको कांटा का तार लाग रिया है, मैं जाऊं कठे अब? जना कियो अब तू बताए माँ म्हे काई करां? जना कियो थे इयां करो, मारा भाई ने को, जको मारो भाई बेस ल्यासी, अर थे छाबड़ी और बुआरी ल्याओ, जको रस्तो बुराओ, अर छाबड़ियो बुआरी और बेस द्यो, जना मन कोई गेलो मिलसी। जना एक जो घरां आया, घरां आर भाई ने समाचार करयो, भाई मारे माँ ताई ओ दान पुण्य करनो है माने, जको थे ल्याओ। जना भाई है जका बेस ल्याया, अर छाबड़ी अर बुआरी ल्याया, अर पछे बुआरी कढ़ाई, अर वो बेस छाबड़ियो, अर बिने बुआरी काढ़ वाले ने दियो, जना डोकरी माई ने रस्तो मिल्यो।